कहल गेल हल कि तोरा दू लोकसभा सीट देबो आज, राज्य एक राज्यसभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखत हली, बटा गेलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले तोरा मुंह से तो बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे थे तू का करे था कि इतना न मान करे कि हमरा तू वोट ना देवा तो हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देवा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। बट गलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गलो, तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए। ठीक है तोरा पास ताकत नहीं है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ ना होवे लेकिन वो छटपटा है। और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना देतन वो। अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री ही, हम राज्य में मंत्री, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी नहीं चलतो। छोड़ दा मोह तो हम केंद्र में मंत्री ही, छोड़ दा मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमार संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जेतन आगे जा करके। थोड़ा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होए वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के वो मिले के चाहिए, लोकसभा सीट में ही कहल गेल है, न करबा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो। करा ना का होवत, हम मंत्री पद ना हली तो हम न जीत हली। तो कहे के मतलब ये, अब ये कुछ हम कहियो कि इनका पर बेचारा नारायण जी के का कहलो, नारायण जी के गलती होले। आज 9 गो जिता जी, जीतन मांझी तो अकेले हले तो गांधी मैदान में जुटा ले हले सामान्य आदमी के, ये गलती नारायण जी के हले। कहता हल नारायण जी 5 गो बस दे देती हल, कल 2 लाख रुपया खर्चा होता हली भर जीते हल। तो करे के जैसे और लोग यही करे है, और हमरे हम दिया के ले जाए, दूसरे को थोड़े ले जाए। तो यही बहाने अपन जाके के खिलैती हल भी, जरा टहला भी देती हल, 5,000 लगते हल, 5 लाख। ये गलत तो कैला। अब ये तो हो गलो कि भुइया का पुजाई कुछ न बुझाई, सीधे हो गलो, ठीक है तू कहला। लेकिन एकरा ला इनका दोष ना हो, नारायण जी के दोष ना हो। नारायण जी कहला हो, नारायण जी तोरा का कमी हो, कोई प्रवक्ता तोर बोल लो, तो प्रधान सचिव कोई बोल लो, का कहते नारायण मांझी को तू पैसा दे हो। अगर कह दे तू हल्के नारायण मांझी 10 गो बस कर रहा, तोरा अमीर रोमित बाबू कम से कम यहाँ जिंदा रुकत अथुन तो अकेले 5 गो बस देते थुन, तो 500 आदमी कैसे आ जाए तोरा। तो मैनेजरियल के दोष हो, तोर दोष हो, ये नारायण मांझी के दोष ना है। तो कहे का मतलब है कि राजनीति करे तो दिल से मैं कड़ा होकर जरा करा और रिस्क ला। तू ही हला लजी 2017 में पत्रकार भाई सुन ला, ताल कटोरा स्टेडियम में हम जब कहली कि हम मीटिंग करवाई तो घड़ी कुछ ना हलानी कोची बोले यूनिसेफ के कोची तो हलन तुरंत पापा तो हम ऐसा ना कर दिला ताल कटोरा में तू औसन काम कहाँ कैसे कर वो तू। हम कहली कि देख जीतन मांझी जो सोचे है से करे है। एक मजदूर के बेटा सोचल कि राजनीति में आवे है तो हम राजनीति में अली ना, ऐसे ही करब तोरा जे काम करे सो करा। अब इतना बढ़िया 2017 में ताल कटोरा मीटिंग कैली कि वहाँ के पत्रकार मुँह खादे कहे लगल मांझी जी ई भाजपा और कांग्रेस के सिवाय दूसरा के इतना हिम्मत न कि ऐसा कार्यक्रम हो से कैली है। मन के थोड़ा कमजोर मत कर संतोष जी, ये कहियो अरे जीतन मांझी के पीछे तो रामजीत मांझी हल हरवाहा और संतोष मांझी के पीछे होकर बाप जीतन मांझी है भारत सरकार का मंत्री। तू काहे मनवा छोट करा है? कहे के मतलब ये है कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तू हर जगह से संगठित करके रह, काटो तोरा 5 सीट दो, तब का करबा तू? तैयारी तोरा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब, और 100 सीट लड़ब तो दोनों बात होबत, लड़ जाए तो 6% वोट आवा तो हमारा मान्यता प्राप्त हो जाए, अगर जीत गेली 10-15 सीट तो भी मान्यता प्राप्त हो जात, हमरा मिल जात। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पाताल के साथ लेके चलबा तो ये काम ना होतो। ई गुने हम तो कहियो कि मन के बेड़ा ऊंचा करा, और हम साथ ही हो जी। अरे हमरा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भुइया बोला है। आज बतावा ना, नारायण मांझी के जो गलती है कोई करते जी, अब पत्रकार के कहवे तो दूसर बात तो हम कह देवे। हर MP MLA commission ले जी। हम पर साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा ने 40 लाख हो जीतो, सब पार्टी के हम दे दिली कि ले ओकरा में गाड़ी खरीद को खैर फलना कर, ई ना करे खातिर के दोष है। और यहू साल अगर चाहबा तो हमरा पैसा के जरूरत नहीं है, हम वो 2 साल देबो तो 40-40 80 लाख हो जीतो। 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी, तहसीला तो कम से कम तहसील बाबा ना 5-10% पर जाए तो 5% पर दावत हो, 5% पर लेकर के करा। ए भैया तुहानी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमें बतिया के दूसर बोले बात कर दे थी। तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मगध न करे के चाहिए। हमनी पूर्णिया में मामूली आदमी है थी, हमनी के मुंगेर भागलपुर में मामूली आदमी है थी, हमनी के यहाँ तक बेतिया उतिया में भी आदमी है थी, सब जगह हमनी रंग अच्छा से कर सकिए। लेकिन एकदम निष्ठा करके रहा कि अगला पार्टी में हमरा 100 सीट मिले के चाहिए, हम लेवे 100 सीट, और ना तो इनकलाब जिंदाबाद अलग झंडा लेकर के हम चलोगे। इन तैयारी करा, तोर समाज तोरा साथ हो गलो है, अब तोरा साथ देवे ला भी 1-2 समाज हो। हम तो पहले ही कह दिलिए कि भुइया मियाँ एक बार और भुइया भूमियार एक बार, हम नारा दे दिलिए है, लेके चलवे सबके। और यहू में हो तो हनी कह देवा कुछ कुछ तो जीता मांझी कुछ कुछ तो बोल दिल। कहे का मतलब ये हमरा कहे है कि भाई हम 2-4 गो के साथ लेके चल सके ही नहीं, चाहे अति पिछड़ा हाथ चाहे पिछड़ा हाथ, अकेले ना रहबे। हमरा ये 5% पूंजी है तो हमरा सुधिया जरूर मिल जात, और मिल जात तो हम केकरो से पीछे न रहबे। तो ई वजह से इतना बड़ा जीत होले है नीतीश कुमार के और नरेंद्र मोदी जी के, हम भी प्रशंसा करही, बहुत उनका हम धन्यवाद दिए। लेकिन जरूर हम कहिए कि समुद्र मंथन में एक चिड़ैया कैसे जा हलै, चोंचवा मार के चला हलै, अवा हलै, तो भगवान राम से कहलती कि अब तक तो चिड़ैया ऐसे करा, तो कहलती चिड़ैया के समझ नहीं रहे, उसका मनसा तो है कि हम कम से कम समुद्र के सोख लेंगे। तो वैसी हमनी के मनसा रहे के चाहिए कि हम ऐसा करब, चूँकि हमारा साथ तो धोखा दिला है ना केले है, साफ हम कहिए हमारा साथ बेमानी केले है, दोनों बार बेमानी केले है, हमरा कम समझ ले है तुम, और हमरा तू कम समझ के गलती कैले है, और वो गलती दोहरेबा तो हम भी अपना रास्ता अलग लेबो। हम तो भाई यही कहबो, पार्टी के नेता तू है, पार्टी के सर्वस्व तू है, जे विचार हो तो करिहा, लेकिन हमरा अगर संरक्षक में रक्षक माना है तो हम तो रहनी की यही राय देबो कि तोरा ऐसे ही करे के चाहिए, तब आगे बढ़ो, न तो न बढ़ो। बस यही कह करके।